अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊँ इरशाद खुसो अवानी सीरिया इरशाद खुसो ब्लॉग यूट्यूब चैनल। अज जी ज़बरदस्त वीडियो में तव्हांखे सभी दोस्तों खे खुश आमदीद। अज जो ड्रामा रिव्यू कंदासीं दोस्तों ज़बरदस्त है दुलाब के बारे में। यकीनन अज ही मुझो वीडियो तव्हां 10 अक्टूबर ते ॾिसी रहा आहियो। अज 10 अक्टूबर ते जेको ॻाल्हि हुलाई वई हुई ड्रामो ईंदो उन ते भी गुफ्तगू कंदासीं दुलाब के बारे में, उन जो छा थियो ऐं ॿी जेका काफ़ी सारियूं ॻाल्हियूं आहिनि जंहिं ते गुफ्तगू कई वेंदी। दुलाब ड्रामो ज़बरदस्त ड्रामो आहे जेको अचणो आहे, तव्हां सभिनी खे ख़बर आहे। ऐं दोस्तों इन वीडियो को आख़िर ताईं ॾिसंदा जेका भी दोस्त आहिनि सभिनी खे नंढिड़ो अर्ज़ु आहे मुंहिंजो, इन वीडियो को लाइक करे छॾियो, अॻिते जेको आहे पंहिंजे कम खे वधायूं। दोस्तों अॼु तव्हांजा कमेंट भी मां पढ़ां थो। अॼु काफ़ी सुठा सवाल आया आहिनि, उन्हनि जा भी मां जवाब ॾींदुसि। यकीन ॼाणियो दोस्तों अॼु ज़बरदस्त ऐं बहितरीन वीडियो थियण वारी आहे। दोस्तों मां पहिरियों दुलाब जे हिकिड़े दोस्त मूंखे कमेंट कयो हुयो, चई दुलाब जी मान्या छा आहे। पहिरियों मां उनखे दुलाब जी मान्या ॿुधाए छॾियां। दुलाब जी मान्या आहे मकर, फ़रेब, दोखो। इहा असुल जेको आहे दुलाब जी मान्या आहे। इन में ॿियो भी सनो सुको घणो कुछ लफ़्ज़ अचनि था पिया, पर मेन लफ़्ज़ इहे आहिनि मकर, फ़रेब, ऐं उन जो मतिलबु बीहे थो दुलाब। ऐं तॾहिं दुलाब जो ड्रामो रखियो वियो आहे। इहो जेको आहे नालो रखियो वियो आहे ड्रामे जो दुलाब। तव्हां सम्झो त जंहिंजो नालो ई दुलाब आहे, मकर फ़रेब, उन ड्रामे में कीअं न हूंदा। इन ड्रामे में मकर ॾेखारिया वेंदा, फ़रेबी माण्हू ॾेखारिया वेंदा, शैतान, झूठ, कूड़, सभु कुझु हूंदा, ज़ालिम, मज़लूम, ग़रीब, इंसाफ़ वारा, हक़ जेको आहे जे रस्ते ते हलण वारा भी ॾेखारिया वेंदा। घणो कुझु इन दुलाब ड्रामे में आहे। दुलाब ड्रामो हिकु बहितरीन सीरियल ड्रामो आहे माशाअल्लाह। जेतिरी तारीफ़ इन जी कजे घटि आहे। बहरहाल दोस्तों बहितरीन ड्रामो आहे। इन जी जेको ॿियूं ख़ूबियूं आहिनि उहे भी मां तव्हांखे ॿुधायां थो तारीख़ जे बारे में। दोस्तों यकीन ॼाणियो तव्हां ही मुंहिंजो जंहिं टाइम वीडियो ॾिसी रहिया हूंदो इन टाइम 10 तारीख़ हूंदी। बिल्कुलु अॼु जेको आहे 10 तारीख़ तव्हां मुंहिंजो वीडियो ॾिसी रहिया आहियो, लेकिन जंहिं टाइम मां हीअ वीडियो शूट करे रहियो आहियां हिन टाइम ताईं न दुलाब जो को प्रोमो आयो आहे न एपिसोड। ऐं जंहिं टाइम तव्हां मुंहिंजो हीअ वीडियो ॾिसी रहिया आहियो 10 तारीख़ ते, थी सघे थो हिन टाइम प्रोमो मथां आयो हुजे, थी सघे थो न बि आयो हुजे। छाजे करे असां वीडियो अपलोड कंदासीं टाइम लॻंदो इन में, ऐं जेसीं ताईं तव्हां ॾिसो अलाए कहिड़े टाइम तव्हां ॾिसो ओसी ताईं मथां प्रोमो अची वियो हुजे, मथां न आयो हुजे। जे अची वियो आहे त कमेंट में लिखिजो, न आहे आयो त जेको आहे सुभाणे जी वीडियो में इन ते वरी गुफ्तगू कंदासीं। 10 तारीख़ ते जेको इजाज़ मलाइक छो छॾियो उन जो छा थियो। जे वीडियो अॼु प्रोमो न आयो या एपिसोड न आयो त पोइ इंतज़ारु कयो आख़िरी महीने इन महीने जे आख़िरी तारीख़नि ताईं। छाजे करे दुश्मन ड्रामो हली रहियो आहे सिंध टीवी ते। यकीनन उहो यूट्यूब ते उनजा वीडियो नथा अचनि। पुराणो ड्रामो आहे उहो जेको आहे चैनल ते हली रहियो आहे, जंहिं वटि डिश लॻियल आहे, जंहिंमें सिंध टीवी जो चैनल हलंदो आहे फ्रीक्वेंसी ते। उन टाइम दुश्मन हली रहियो आहे ड्रामो सदोरे जो, पुराणो ड्रामो आहे इन्हनि जो। जेसीं ताईं उहो ख़तमु थींदो तेसि उन खां पोइ दुलाब हलाए वेंदो। उन जी लॻभॻि 60 क़िस्त आहे मुंहिंजे ख़्याल में दोस्तों, पर यूट्यूब ते जेको आहे नथा हलाइनि, उन जी एपिसोड चैनल ते हले थी पई। बहरहाल जीअं यूट्यूब ते उहो डबल न हलाए सघनि था, ट्रिपल नथा हलाए सघनि। अॻे हिकु चकर हली चुकियो आहे सिंध टीवी ते, इन जे करे यूट्यूब ते उनजो ॿीहर वीडियो नथा रखनि। बाक़ी फिराए चैनल ते हलाइनि था। जेके चैनल हलायूं वेठा जंहिंजे घर में डिश लॻियल आहे उन्हनि खे इहा यकीन ज़रूरु ख़बर हूंदी। मुंहिंजे ख़्याल में कुझु अरसो लॻंदो, थी सघे थो प्रोमो अची वियो आहे त पोइ उन में सॼी ख़बर पइजी वई हूंदी, न त कुझु अरसो लॻंदो। हिकु बहितरीन ड्रामो आहे दुलाब। ऐं दोस्ती ड्रामे जे बारे में कल्ह गुफ्तगू कई हुई, उहो भी तमामु जल्द उन जा बक़ाया ॻाल्हियूं ज़ाहिर थींदियूं। उदासी टीवी ते भी मूं वीडियोस रखियो नंढो शॉर्ट वीडियो, उन में सभु कुझु ॾेखारियो, पिक्चर वग़ैरह अदाकारनि जा कहिड़ा कहिड़ा अदाकार आहिनि। ऐं जेको हिन चैनल ते भी मूं कल्ह वीडियो रखी तफ़सील सां। ऐं दोस्तों जेको आहे न काफ़ी जेको आहे दुलाब ड्रामे जी चर्चा हली रही आहे, जिथे किथे दुलाब ड्रामे जी चर्चा हली रही आहे। सभई माण्हुनि खे इन शइ जो इंतज़ारु आहे ऐं सोशल मीडिया ते त लॻो भरियो पियो आहे। शुरूआति मूं कई हुई, पहिरियों अपडेट मूं यूट्यूब ते मूं ॾिनी हुई। तव्हां अॼु बि चेक करे सघो था मुंहिंजे चैनल खे, सभ खां पहिरियां दुलाब जी अपडेट्स मूं ॾिनी हुई। हाणे त फैलिजी वियो आहे, हर चैनल वारो, हर नंढो वॾो चैनल वारो उन जी ख़बर ॾेई रहियो आहे। दुलाब जी जेको आहे शुरूआति स्टार्टिंग मूं कई हुई त दुलाब ड्रामो अचिणो आहे, शूटिंग हली रही आहे। हाणे 20 तारीख़ ते ॿुधायो पियो वञे 10 ॾींहं खां पोइ, यानी 3 स्पेल जी वरी शूटिंग भी कई वेंदी, 3 स्पेल भी मुकमिल कयो वेंदो। 3 स्पेल मुंहिंजे ख़्याल में ज़बरदस्त हूंदो। उन जा भी मेकिंग वीडियो पिक्चर वग़ैरह तमामु जल्द तव्हां असांजे साम्हूं अचण वारा आहिनि। 10 ॾींहं देरि आहे, तेसीं ताईं मथां 10 ॾींहं खां पोइ ही जा 10 ॾींहं अंदरि 20 तारीख़ खां पहिरियों जा 20 तारीख़ खां बाद में मथां ड्रामो दुलाब हली भी वञे। ऐं बाक़ी जे हिन महीने में न हलियो दोस्तों, हिन महीने जे आख़िर ताईं ज़रूरु हलाईंदा, न त 11 महीने जी 10 तारीख़ ते पको हलाईंदा। मूंखे जेका चवंदा आहिनि न इंडिया वारा जी चवंदा आहिनि सूत्रों से ख़बर मिली है, हमें भी सूत्रों से पता चल गया है।
अला मालिक आहे जेको कुझु थींदो ॾिठो वेंदो, जेका अपडेट्स ईंदी वेंदी तव्हां सां शेयर कंदा वेंदासीं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु शाहिद कोसो ब्लॉग यूट्यूब चैनल ते। ऐं अॼु जा जेका तव्हांजा कमेंट आया आहिनि दोस्तो, यकीन ॼाणियो मूंखे यादि आहिनि। पहिरियों मां तव्हां सां हीअ तफ़सील पूरी करे वेठा आहियां, कमेंट बि मां तव्हांजा पढ़ां थो। काफ़ी सारा तव्हांजा कमेंट आया आहिनि, बहितरीनु कमेंट आया आहिनि। ऐं हिकु ॿी पोइट्री बि आहे, उहा बि मां पढ़ां थो, उहा बि दुलाब जे बारे में आहे। उन में सभु कुझु दुलाब उन में आहे। जी हाँ दोस्तो, उहो दुलाब जा सभई मतिलबु सन्हा सुका उन पोइट्री में आहिनि। उहे बि मां तव्हांखे पढ़ी ॿुधायां थो त उहा कहिड़ी पोइट्री आहे, कहिड़ी शाइरी आहे दुलाब ते जेका तयारु कई वई आहे। यकीन ॼाणियो मां ॿुधायां थो दोस्तो। अॼु जो पहिरियों कमेंट आयो आहे नवीद दर्स जी तरफ़ां। काफ़ी सारा दिलि मोकिलिया अथई, खोड़ सारा दिलि मोकिलिया अथई, महिरबानी लख कुर्ब। ऐं इंसाफ़ अली बाब लिखियो आहे, इस ड्रामे में अब्बास गुल आहे, अब्बास गुल उॾाणो है या नहीं। दुलाब ड्रामे में अदा अब्बास गुल उॾाणो फ़िलहाल त न आहे, आसरो न कयो, अॻिते हली थी सघे थो मथां अचे। ऐं शायदि भाई दुलाब कब चलेगा, इंसाफ़ अली लिखियो आहे अदा अॼु 10 तारीख़ ते पुर में जो आसरो हुयो, जे ॾिसो तव्हां चेक कयो जे अची वियो आहे। जंहिं टाइम मां वीडियो शूट करे रहियो आहियां हिन टाइम ते न आयो, मथां हाणे अची वियो हुजे, तव्हां मुंहिंजी वीडियो देरि सां ॾिसी रहिया हुजो तेसीं ते अची वियो हुजे। हिकु मिंट जो हिते जेको आहे न टाइमिंग हूंदी आहे, अची वियो आहे त पुर में पोइ ज़बरदस्त कमु थी वियो, न त कुझु ॾींहुं वेट कयो अदा। ऐं ॿियो लिखियो आहे जाखड़ो साहब, अदा कॉमेडी ड्रामा कब आएगा। अदा अमदू वारो ड्रामो अचिणो आहे काश टीवी ते, अमदू तुंहिंजी लय, उहो कॉमेडी वारो ड्रामो आहे। कुझु ॾींहंनि जे अंदरि तव्हांखे लाला फयाज़ ॿुधाईंदो, उनजो जेको आहे डायरेक्टर लाला फयाज़ आहे। वाह अमदू तुंहिंजी लाइ काश टीवी, उहो डिश ते बि हलंदो, यूट्यूब ते बि हलंदो, उन्हनि जो चैनल आहे, ज़बरदस्त चैनल आहे काश टीवी। ऐं जाखड़ो साहब काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं, सुहिणा ख़ुशि हुजो ऐं आबाद हुजो। अदा तो दोस्ती ड्रामा किस चैनल पे है। अदा उन ड्रामे ते अञा उन्हनि जेको आहे चैनल जो नालो न आहे लिखियो, बाक़ी ड्रामो दोस्ती तयारु थी रहियो आहे। तमामु जल्द उन चैनल जो नालो बि ईंदो, ॾिसो कहिड़े चैनल ते हलाईंदा, KTN ते या सिंध TV ते या कंहिं बि लोकल चैनल ते। बाक़ी अञा ज़हर न आहे थियो जाखड़ो साहब, जॾहिं ज़हर थियो इंशाअल्लाह ॿुधाईंदासीं तव्हांखे इन यूट्यूब चैनल ते या उदासी TV ते तव्हांखे ॿुधाईंदासीं। नवीद दर्स साहब लिखियो आहे, दिलि मोकिलिया अथई, वॾियूं महिरबानियूं, सुहिणा ख़ुशि हुजो, आबाद हुजो। असगर थीबू साहब काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं, काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि। असगर थीबू साहब ख़ुशि हुजो ऐं आबाद हुजो। महराब अली साहब दिलि मोकिलिया आहिनि, महिरबानियूं। ऐं अहसान अली केहर साहब दिलि मोकिलिया आहिनि, खोड़ सारा, वॾियूं महिरबानियूं जानी, ख़ुशि हुजो। फरमान अली लिखियो आहे नाइस, वॾियूं महिरबानियूं जानी। असगर थीबू साहब दिलि मोकिलिया आहिनि, महिरबानियूं। असगर थीबू साहब लिखियो आहे दुलाब जी मानिया ॾुख दर्द आहे। दुलाब जी मानिया जेको आहे न फ़रेब आहे, मकर आहे। ॾुख दर्द बि उन में अची वञे थो, लेकिन असल जेको मकर फ़रेब आहे। ऐं इमदाद अली दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं। FT लव हाय लिखियो आहे, वॾियूं महिरबानी, सुहिणा। असलम नूरियो साहब काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि, असलम नूरियो साहब वॾियूं महिरबानी जानी। 3-4 तव्हांजा कमेंट आया। असलम भाउ लाखो शान लिखियो आहे दोस्ती सिंध TV ड्रामा। ॾिसूं था अञा ताईं त जेको आहे इहो उदासी TV ते कमेंट आयो आहे, ऐं अञा ताईं चैनल जो नालो जेको आहे ज़ाहिर न आहे थियो, बाक़ी दोस्ती ड्रामो ज़ाहिर थियो आहे। ऐं अरशद कुंबर साहब काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानी, सुहिणा, ख़ुशि हुजो ऐं आबाद हुजो। दोस्तो इहो ई आज जा कमेंट जेका मूं तव्हांजे साम्हूं रखिया। कमेंट थोरा अची रहिया आहिनि नेटवर्क जे करे, नेटवर्क प्रॉब्लम किथे आहे किथे कीअं, तॾहिं जेको आहे व्यूज़ थोरा डाउन थिया आहिनि, इन जे करे। हाणे पोइट्री पढ़ंदासीं जेका मां तव्हांखे ॿुधाई। हाणे स्टार्ट कयूं था जेको आहे न दुलाब जी माना छा आहे, इन क़ौम जो आख़िर छा थींदो। पोइट्री आहे जिते दोखा ऐं दुलाब हुजे, जिते अदल न को इंसाफ़ हुजे, जिते ॾाढनि खे सभु माफ़ हुजे, जिते हीणनि लाइ अज़ाब हुजे। इन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब हुजे, जिते कारियूं पटियूं आदिल खे, जिते बाबू सॾिजे जाहिल खे, उत कहिड़ा ॾोह सवाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब, जिते नौकरशाही राज करे, जिते क़ौम समूरी व्याज भरे, जिते सूरनि जा सैलाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब, जिते औरत ज़ात अलील थिए, जिते रिश्तनि जी तज़लील थिए, जिते नयां हुजे नायाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब, जिते जहिड़ा थियनि चंग मुड़सी ते, जिते कूंदर कुसजनि कुर्सीअ ते, जिते विसरियल सभु आदाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब, जिते प्यार ते पहिरा पाबंदियूं, जिते ज़ोर ज़बर सां थियनि शादियूं, जिते लुटिजनि सुंदर ख़्वाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब,
इहा पोइट्री हुई गुलाब जे बारे में दोस्ता, जेका मां पढ़ी ऐं तव्हांखे सुठी लॻी हूंदी। वरी महिरबानियूं। अॼु जो वीडियो बि पुॻो आहे पंहिंजी पुॼाणी ते दोस्तो। मिलंदासीं सुभाणे वारी वीडियो में। असांखे ॾींदा इजाज़त। असांजे इन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा ऐं दोस्तनि ताईं पुॼाईंदा। सब्सक्राइब शाहिद खोसो व्लॉग चैनल खे ज़रूरु कंदा, जीअं असांजी का बि वीडियो तव्हांखे मिस न थिए। ऐं बेल आइकन खे ऑल ते कयो, जेका मथां घंटी यानी कि टणऊं करे छॾियो। मिलंदासीं हाणे सुभाणे जी वीडियो में। दुआनि में यादि। अल्लाह हाफ़िज़।